सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा चुनाव 2024 के तीसरका चरण में पड़ल 65.68 फीसदी वोट। सैम पित्रोदा के विवादित बयान पर मचल सियासी बवाल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि कांग्रेस देश के करिया लोग के दे रहल हे गाली। पित्रोदा कहलन पूर्वी भारतीय चीनी, दक्षिण भारतीय अफ्रीकी त पश्चिम भारतीय लोग अरब जैसन लगऽ हथ, बाकी एकरा से कोई फरक न पड़े, समूला भारत एक हे। जे हरियाणा में कांग्रेस भाजपा सरकार गिरावे के कोशिश करत त जननायक जनता पार्टी करत ओकर समर्थन, कहलन दुष्यंत चौधरी उ सरकार गिरे न देतन। जे जहां से मैट्रिक के परीक्षा बिहार में पास कैलन हे, उनकर वहीं होए इंटर में नामांकन। अनंत सिंह के जमानत अर्जी हाई कोर्ट कर देलक खारिज। रूस में आज मनावल जा रहल हे विजय दिवस। ई अवसर पर रूसी राष्ट्रपति पुतिन कर सका हथन कोई बड़गर ऐलान। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की कहलन कि पुतिन नाजी हथ। राफा में हो रहल है जोरदार युद्ध। अमेरिका इजराइल के गोला बारूद न देतक। परैया मराची में मनावल गेल शहीद द्वारिका प्रसाद के शहीदी दिवस। एएम कॉलेज गया में फिर से शुरू होत ला के पढ़ाई। इमामगंज के गंगटी मुनव्वर गांव में पुल निर्माण कैंप पर नक्सली कैलन गोला बारूद। वजीरगंज में एगो बच्चा के सब रेलवे ट्रैक पर भेटायल। परिजन सभे लगा रहलन है स्कूल के निदेशक पर हत्या के आरोप। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में हैदराबादी हेड और अभिषेक के तूफान में उड़ गया लखनऊ। आईपीएल में सबला कम ओवर में बड़गर जीत हासिल कैलक हैदराबाद। जापान के खिलाफ मंगोलिया बनौलक टी20 में कुल 12 रन, जे दोसर न्यूनतम स्कोर है। एकरा से पहले स्पेन 10 रन पर ऑल आउट हो गया हल। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।